डॉलर कदर विझाइण लॻो। रुपए जी क़दर में वाध जारी। इंटरबैंक में डॉलर ₹3.12 सस्तो थी वियो। इंटरबैंक में डॉलर ₹229.75 जो थी वियो। A1 फील्ड डिफरेंस में मरियम नवाज़ ऐं कैप्टन रिटायर्ड सफदर जी सज़ा ख़िलाफ़ अपीलुनि ते ॿुधणी अॼु थी रही आहे। मुस्लिम लीग नून जी नायब सदर मरियम नवाज़ ऐं संदसि मुड़ुसु कैप्टन रिटायर्ड सफदर इस्लामाबाद हाई कोर्ट पहुची विया। नेब प्रोसिक्यूटर उस्मान राशिद चीमा ऐं सरदार मुज़फ़र अॼु इस्लामाबाद हाई कोर्ट में दलील ॾींदा। मरियम नवाज़ जी पेशी जे लाइ हाई कोर्ट ऐं भर पासे में सिक्योरिटी जी सख़्त इंतज़ामनि जो बंदोबस्तु। असद मजीद पंहिंजूं ज़िम्मेवारियूं अदा करे रहियो आहे। गैर ज़िम्मेवाराणो कमु इमरान ख़ान कयो। ग़लती इमरान ख़ान करे ऐं सज़ा असद मजीद खे ॾिनी वञे, इहा नाइंसाफ़ी आहे। परॾेही मामलनि वारे वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी वाशिंगटन में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त अमरीका सां लाॻापनि जी पंहिंजी तारीख़ आहे। इमरान ख़ान पाकिस्तान जी परॾेही लाॻापनि खे नुक़सान रसायो। गुज़िरियल 6 महीननि दौरान पाकिस्तान जे केतिरनि ई मुल्कनि सां लाॻापनि में बहितरी आई आहे। मौसमियाती तब्दीली वारे मसइले ते सभिनी खे गॾिजी कमु करणो पवंदो। मौसमियाती तब्दीली जे मसइलनि ते इत्तेफ़ाक़ न थियो त दुनिया खे नुक़सान पहुचंदो। पाकिस्तान ऐं भारत खे मौसमियाती तब्दीली बाबति गॾिजी कमु करणु घुरिजे। मौसमियाती तब्दीली जो शिकार 10 वॾनि मुल्कनि खे गॾिजी आवाज़ उथारणो पवंदो। ॿोॾि मुतासिरनि लाइ जेतिरो बि कयो वञे नाकाफ़ी हूंदो। हुकूमत ऐं अपोज़िशन खे गॾिजी ॿोॾि मुतासिरनि जी मदद करणी घुरिजे। बिलावल भुट्टो ज़रदारी पारां MRD तहरीक दौरान अॼोके ॾींहं ते नवाब शाह जे ॻोठ पुनल चांडियो में शहादत माणींदड़ 16 जियालनि खे भेटा पेश। बिलावल भुट्टो ज़रदारी पंहिंजे पैगाम में चयो आहे त हू रजब अली ठारू, ग़ुलाम मुस्तफ़ा, पीर बख्श चांडे ऐं ॿियनि खे सलाम पेश करे थो। जमहूरियत लाइ आवाज़ उथारण ते 16 जियालनि खे शहीद कयो वियो। क़ौम 29 सेप्टेम्बर 1983 वारे सान्हे खे कॾहिं न विसारींदी। कराची में वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सां सिहत के आलमी इदारे WHO जे वफ़्द जी मुलाक़ात। वफ़्द एग्जीक्यूटिव डायरेक्टर माइकल ड्रियान जे अॻुवाणी में वॾे वज़ीर सां मुलाक़ात कई। सूबाई वज़ीर अज़रा पेचूहो, चीफ सेक्रेटरी सिंध सोहेल अहमद राजपूत ऐं ॿिया बि शरीक। वफ़द पारां वॾे वज़ीर खे ॿोॾि मुतासिर इलाइक़नि जे दौरे बाबति आगाही। WHO पारां ॿोॾि मुतासिर इलाइक़नि में पाणी साफ़ करण लाइ किट्स ऐं ॿियो सामान ॾियण जो ऐलान। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त ॿोॾि सूरतहाल खे 1 महीनो थी वियो आहे। 6 लख माण्हू कैंपुनि में आहिनि। सिंध में पहिरियों भेरो एॾी वॾी आबादी मुतासिर थी आहे। सूबाई वज़ीर शर्जील मेमण पारां इमदादी सरगर्मियुनि ऐं ॿोॾि जे नुक़सान जा अंग अखर जारी करे छॾिया। इतलात जे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त केतिरनि ई इलाइक़नि में ॿोॾि मुतासिर घरनि ॾांहुं वापसि वञी रहिया आहिनि। सिंध हुकूमत बिना फ़र्क़ जे समूरनि माण्हुनि जी मदद करे रही आहे। वॾे वज़ीर समेत समूरा नुमाइंदा मुतासिरनि जी मदद लाइ फील्ड में मौजूदु आहिनि। हुकूमत जो समूरो ध्यानु पाणी नेकाल करण ते आहे। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण मूजिबि सूबे में ॿोॾि सबबि 753 माण्हू फोत ऐं 8423 माण्हू ज़ख़्मी थिया। बरसातुनि दौरान सूबे में 4,31,129 जानवर बि मरी विया। के इलेक्ट्रिक नेपरा में बिजली ₹4.21 सस्तो करण जी दरख़्वास्त ॾेई छॾी। नेपरा चेयरमैन तौसीफ़ एच फारूकी कराची वासियुनि लाइ बिजली सस्ती करण जी ख़ुशख़बरी ॿुधाईंदे चयो आहे त कराची जे वापेदारनि लाइ बिजली ₹4.87 फ़ी यूनिट सस्ती थींदी। वापेदारनि खे 8 अरब 87 करोड़ रुपयनि जो रिलीफ मिलंदो। के इलेक्ट्रिक नेशनल ग्रिड मां बिजली ₹13.61 फ़ी यूनिट वठी रही आहे। पंहिंजी बिजली 70 रुपयनि में फ़ी यूनिट ठाहे रहियो आहे त पोइ बिजली कीअं सस्ती थींदी। के इलेक्ट्रिक नेशनल ग्रिड जे मुक़ाबले में 34 रुपया फ़ी यूनिट बिजली महांगी पैदा करे रहियो आहे। नेपरा चेयरमैन हिदायत कई आहे त के इलेक्ट्रिक सस्ती बिजली जी पैदावार लाइ क़दम खणे।
रिसालपुर जी असगर खान एकेडमी में हवाई फौज जी 146 पासिंग आउट परेड। चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी जनरल नदीम रज़ा तकरीब में शरीक। जनरल नदीम रज़ा चयो है त खेसि तकरीब में शिरकत ते तमाम घणी खुशी थी है। बुज़दिग बलोच सियासतदान ऐं खाबीदुर जी तंज़ीम अवामी वर्कर पार्टी जो सरबराह यूसुफ मस्ती खान कैंसर सां झेड़ींदे लाडाणू करे वियो। संदसि जनाज़े नमाज़ अॼु ॿिपेरनि जी नमाज़ खां पोइ कराची में अदा कई हुई। सिंध में मलेरिया के केसनि में वाध जारी। 4,942 नवां केस ज़ाहिर। सेहत खाते की रिपोर्ट मूजिब मलेरिया जा सभिनी खां वधीक 1,960 हैदराबाद में केस ज़ाहिर थिया। लाड़काने में 1,375 केस ज़ाहिर। सेहत खाते मूजिब मलेरिया जा कराची में 116, मीरपुर खास में 998, शहीद बेनज़ीराबाद में 148 केस रिपोर्ट किया गया। लाड़काने की शहबाज कॉलोनी में बिजली जो करंट लगण सबब नौजवान हयाती विञाए वेठो। 23 वरे के सफ़ियुल्ला भुट्टो के बिजली ठाहिण दौरान करंट लगो। नौजवान के चाणका अस्पताल लियो वियो जिते डॉक्टरनि संदसि फौत थियण की तस्दीक करे छॾी।